ओकरो मन से बात गोठ करथन। आप मन कौन गांव से आए? मैं रक्सा से आए हूँ। अच्छा, आप मन के नाम का है? दिनेश पटेल। अउ आप कतेक दिन से यानी यहाँ बाजा बनवात हवो? हमन 10-15 साल हो गए यहाँ से बनवात। अउ आप मन के पार्टी है यानी कि बाजा जो बनाथे ओकर? हाँ। बजाए ल जात हो? हाँ। तो अभी यानी कहाँ कहाँ बजत हवे आप मन के बाजा? हमारा अभी गांव में बजही, हमारे गांव में। गांव में। हाँ, गौरी गौरा में बजाना है। हाँ, गौरी गौरा। हाँ। आवो, ए तरफ भी भैया मन हे, तो ओकरो मन से बात गोठ कर लेथन। तो आप कौन गांव से आए हो भैया? धमधा के पास ग्राम रक्सा है, है ना? तो बाजा बनवाए बर आए हो आप? हाँ। आप मन कतेक दिन से आत हो यहाँ बाजा बनवाए बर? यहाँ जब से हमन जैसे चालू करे हन बजाए के, अच्छा। 15 से 20 साल, 30 साल पहले तो हमर सियान मन से चलतेच हे, वो तब से आना जाना लगे हे यहाँ। हाँ। और जरूरत के चीज मिल जाथे, हाँ। रिपेयरिंग भी हो जाथे, और आना जाना लेन देन चलत हे। हाँ। यानी आप मन ला यहाँ के जो बाजा वाजा बनाथो, हाँ, ओकर रेट सही पड़थे? सही, सही, सही। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के नंद कुमार, मोर यूट्यूब चैनल सीजी कुमार व्लॉग में आप मन जम्मो झन के स्वागत करत हो। त संगवारी हो, आज मैं आए हवों दुर्ग जिला से ग्राम भटगांव रोड, जेमा ग्राम जेवरा सिरसा के पार में जो बसे हवे, वहाँ म्यूजिकल सेंटर हे, जिहाँ मैं आए हवों संगवारी हो। तो आज आप जम्मो झन ला हमर छत्तीसगढ़ के जो वाद्य यंत्र है, आर्गन, तबला, बेंजो, अन्य जो है, ओकर बारे में आज आप जम्मो झन ला कैसे बनाथे, कैसे निर्माण करथे, वहाँ आए हवों। तो लहरी म्यूजिक सेंटर, तो कौन कौन आए हवों, ओला बताहूँ संगवारी हो। अउ मैं अभी आए हवों, त आवो, ओकर जो मेन दुकानदार है, ओकर से बात गोठ करबो। तो आप जम्मो झन आज के ब्लॉग में बने रहू संगवारी हो। अउ आज आप मन ला देखे ल मिलही जो हमर छत्तीसगढ़ के वाद्य यंत्र है, तो कौन कौन से जो वाद्य यंत्र है आज भी है, तो आप मन ला देखे बर मिलही। तो मोर ब्लॉग में आप जम्मो झन बने रहो। तो आवो संगवारी हो, यहाँ बाजा जो है, कौन कौन से बाजा आप मन अगर देखे हो, तो ये कौन से बाजा है, एला बताहू कमेंट करके। आवो आप मन ला दिखात हो, ये मन जो है डमरू झुनझुना है, अउ ये तरफ जो है झांझ है, तबला के जो नीचे में गुड़ी लगाए जाथे, गुड़ी कथे ओला हमर छत्तीसगढ़ी भाषा में, वो है, मांदरी है, मांदर है, जेमन पंथी गीत में बहुत ज़्यादा काम आथे अउ जस गीत मन में काम आथे। ए तरफ आप मन देख सकथो हारमोनियम, जे रामायण में काम आथे, रामायण में बजाए जाथे हारमोनियम ला। अउ बहुत से ऐसे छत्तीसगढ़ी कलाकार मन भी एकर उपयोग करत हे। एकर जो स्वर है बहुत सुंदर, अउ पहली के जो रामायण रहे ओमन में तो ज़्यादातर हारमोनियम के ही उपयोग करे संगवारी हो। अउ ये मन जो है बड़े-बड़े बाजा जो साउंड मन में लगथे ओकर काम आथे। अउ ये तरफ देख सकथो झांझ हवे, एमे लकड़ी के झांझ हे, एमे जो प्लास्टिक अभी आए हे वो वाले हे। ए तरफ बड़े-बड़े बाजा के जो काड़ी हे ओमन हवे, वे जगह अलग-अलग काड़ी हे। तो आवो संगवारी नीचे तरफ अउ आप मन ला ले चलत हों। तो आप देख सकथो इंचो भी बड़े-बड़े बाजा हे संगवारी हो, देख सकथो जे होली गीत में बजाए जाथे ओला नंगाड़ा कथे। वो नंगाड़ा कतना सारा आप मन ला देखे ल मिलही, जो अभी गौरी गौरा म बजाए जाथे, गौरी गौरा मन में वो बाजा आप मन के सामने हे, गुदुम बाजा। अउ साथे साथ जो स्टील तांबा के जो तबला आथे वहू मन हे, माटी के तबला जो हे वोला भी आप मन ला देखे ल मिलही। तो इहाँ आप मन अगर जोन जोन भाई बहिनी मन ला फिर से कहत हो, अगर बनवाथो, त मोला जरूर कमेंट करके बताहू कि लहरी म्यूजिक सेंटर में कौन कौन जो आए हो। अउ भैया से बात गोठ करेन, अउ आओ ये जो एक झन अउ भैया है ओकरो से बात गोठ करथन। तो आप मन के नाम का है? स्वरूपानंद खरे। खरे हो। अउ आप मन कतेक दिन से यहाँ काम करत हो? मोला हो गए यहाँ 15-16 साल हो गए। अउ यानी कि ए माने कि आप मन यहाँ काम में जब आए तब आप ला वाद्य यंत्र बजाए ला आत रहिस? बजाए ला नहीं आत रहिस हे, हाँ, मात्रा में, मतलब इहें सीखे। अच्छा, बाजा बनाए बर। हाँ। तो अभी कौन कौन से वाद्य यंत्र आप बजात हो? मैं ह तो बजाओं नहीं, ऐसे हल्का फुल्का बजा के, बना के देथन, बजा के। हाँ। अउ का का यानी बाजा बनात हो अभी आप मन? मांदर हे, तबला हे, डग्गा हे, ढोल हे, दफड़ा हे, सिंग बाजा हे, अउ ये नगारा हे। हाँ। अउ यानी कि कौन कौन माने कलाकार ला आप मन, जो हमर छत्तीसगढ़ी कलाकार हे, जो यहाँ आए हवे, तेला आप मन देखे हो? अब ऐसे चंदैनी गोंदा कलाकार मन आथे, है ना? बनवाथे यानी हाँ, यही बनवाथे। ओकर मन के जो ये अलका चंद्राकर के ओकर कलाकार मन आथे, है ना? अउ एती अउ मेन मेन कलाकार हे, जैसे बान बरत के हे, वो आरती बारले हे, उषा बारले हे, एमन सब बनवा लिहे आथे। अउ जैसे विशेष में कोई माने तबला वादक हे, ओमन कोन हे जो आप मन के पास हर माने जैसे ओकर तबला खराब हो जाथे, विशेष समय हमर जो जिला में होही जो हवे, ओकर कोन हे विशेष में जो तबला वादक, जो आप मन के तबला बनवाए बर आपके पास आथे? जैसे ये गुंडरदेही के हे राकेश तिवारी, अच्छा। है ना? हाँ, ओकरो आप मन तबला बनात हो? हाँ। अच्छा। एती है खेरधा के जागेश्वर साहू है, जामुल के तामेश्वर साहू है, ये मन ह सब यहीं अच्छा, यहीं बनवाथे। हाँ। अच्छा। तो आप मन ला भैया के बात गोठ कैसे लगिस हे? तो आवो संगवारी हो, जो लहरी म्यूजिक सेंटर हे, ओमे के जो भैया मन बाजा बनाथे, ओकर से आवो बात गोठ करथन अउ पूछथन कि ओमन कब से, कतेक दिन से बाजा बनाथे। तो आवो भैया मन से बात गोठ करत हन। अभी भी जो भैया है वो बाजा बनावत हवे। तो आप मन के नाम का है? लीलाधर लहरी। अउ कतेक दिन से आप मन बाजा बनावत? मोला कम से कम 25 साल हो गए। अउ आप मन के यानी गुरु के कोन है, यानी आप मन के मोर गुरु? पिताजी है गुरु। अच्छा। अउ पिताजी सीखे हूँ। हाँ, पिताजी से सीखे हो। तो आप मन के पिताजी अभी हवे ना? हाँ। अउ कतेक दिन से यानी आप मन करत हो ये, जो पिताजी भी रहिस हे ओकर समय से कतेक दिन से दुकान है आप मन के? कम से कम 30-35 साल से। 35 साल से। अउ माने छत्तीसगढ़ के कला। हाँ। तो छत्तीसगढ़ के कौन कौन से वाद्य यंत्र आप मन बनाथो यहाँ? छत्तीसगढ़ के तो हर प्रकार के वाद्य यंत्र बनाथन हमन। तो आप मन कुछ बताहू अउ कुछ नाम वाम? तबला है, ढोलक है, मृदंग है, मांदर है, हाँ, हाँ। निशान है, दफड़ा है। अच्छा। हर प्रकार के वाद्य यंत्र। यानी कि जैसे जैसे दिन माने आवत जाथे, जैसे जैसे माने कि जैसे अभी देवारी तिहार आहे, त देवारी तिहार में कौन कौन से बाजा जो बनाए बर माने दे जाथे? देवारी तिहार में है गड़वा बाजा बजथे, जो निशान है, दफड़ा है, तासक है। अउ जैसे नवरात्रि के दिन आथे, त ओमे जो ढोलक, झांझ, मंजीरा, त ओला भी आप मन निर्माण करथो, नवा बनाथो, अउ साथे साथ जो रिपेयरिंग बर दे जाथे, जो दीदी भैया मन जो देथे, ओला भी बनाथो आप मन? हाँ। तो आप मन घर के कौन कौन जो है ये बाजा के माने कि आप मन करथो काम, ये जो बाजा वाले दुकान है ओकर? बाजा वाला के घर के सबो झन करथन हमन। सबो झन? हाँ, पूरा फैमिली। अउ आप मन के पढ़ाई कतेक दिन करे हो आप मन? पढ़ाई तो मैं 8वीं तक पढ़े हूँ। अउ यानी कि आने बचपन से आप मन ला बाजा वाजा के शौक रिहिस हवे, त आप मन बचपने से करत हवो? हाँ, पढ़ाई छोड़े हूँ जब से। तो अभी आप मन के जो आमदनी है बाजा से निकल जाथे? हाँ। हाँ। यानी कि सुबह से आप मन दुकान खोलथो? हाँ, सुबह से 9 बजे तक। सुबह से 9 बजे तक। अच्छा। तो जेन जेन दीदी भाई मन ला या जेन मन भी मोर वीडियो देखथो, अगर आप मन ला अगर बाजा बनाना रही तो आप मन जरूर आ सकथो लहरी म्यूजिक सेंटर में। अउ आप मन ला यहाँ बाजा बनाए बर समय उपलब्ध बता दिस भैया हा। तो आवो, जो यहाँ के मेन भैया है ओकरो से भी बात कर लेथन कि ओमन कतेक दिन से यहाँ दुकानदारी जो करत हवे अउ जो हमर छत्तीसगढ़ी वाद्य यंत्र बनावत हवे। तो आवो संगवारी हो, बात गोठ करथन। आवो संगवारी हो, आप मन जो दुकानदार है ओकर छोटे भाई से बात गोठ करेव। अब जो मेन ओकर बड़े भाई है ओकर से भी बात करथन। तो आवो संगवारी हो। तो आप मन देख भी सकथो कि अभी भी भैया जो है केसियो ला बनावत हवे। तो बात गोठ करथन भैया जी से। तो आप मन के नाम का है भैया? मुरारी लाल लहरी। अउ आप कतेक दिन से करत हो जो ये म्यूजिक सेंटर आप मन खोले हो? मैं करत हूँ 98 से। अउ मतलब 24-25 साल। 24-25 साल से। अउ आप मन के पढ़ाई कतेक दिन के हवे? पढ़ाई होए 12वीं तक। आप मन के जो स्कूल रहिस हे, वो पुराने स्कूल कहाँ हवे? सिरसा स्कूल। सिरसा स्कूल। देवरा सिरसा। हाँ। अउ आप कौन कौन से माने छत्तीसगढ़ के वाद्य यंत्र मन ला बनाथो आप मन ह? छत्तीसगढ़ के सबो बाजा बनथे, समझ लो, कोई भी बाजा हो, सब बन जाथे। हाँ। तो अभी आप बनावत हो, का चीज हरे? ये केसियो है। केसियो हरे। अउ भैया के आप मन दुकान ला भी देख सकथो कि तबला, मांदर, झांझ मंजीरा, डमरू, बहुत से ऐसे वाद्य यंत्र जो अभी भी टंगाए हवे, तो आप मन ला भी दिखाहूँ संगवारी हो। अभी भैया से हमन बात गोठ करथन। तो यहाँ माने कि जैसे खराब, जैसे बेंजो आथे, जैसे बिगड़ गे हे, तो ओला आप मन ह नया निर्माण भी कर सकथो, अउ यानी कि ओकर जो सामान लगथे ओला लगाथो। हाँ। अउ ऐसे कौन माने मशहूर मशहूर का जो कलाकार हे आप मन कर वाद्य यंत्र बनाए बर देथे? छत्तीसगढ़ के वैसे 100% सबो कलाकार आथे, अच्छा, आथे। है ना? नांदगांव से भी आथे, रायपुर से आथे, यहाँ दुर्ग से तो, दुर्ग भिलाई के तो बनबे करथे। हाँ। तोर कवर्धा, बेमेतरा। जैसे कविता वासनिक के, हाँ, हाँ। रंग झरोखा हे, दुष्यंत हरमुख के, कर सब कलाकार मन आथे। यानी कि, हाँ। तबला वगैरह हे। अउ विशेष ये कलाकार जो हा, यानी आप मन से बात गोठ करथे, आप मन के बीच में बैठथे, वो कोन हवे आप मन के, माने मसूर में आपके साथ बैठ के जो बात करथे, बहुत अच्छा तरीका से आप मन। बहुत से, अब जितना तबला बजाने वाला है, हाँ, हाँ। है ना, जैसे राकेश साहू है, हाँ। अउ तोर होगे गुड्डू है, हाँ। ये सब बड़े कलाकार है, समझ लो, यहाँ के। रिखी छत्री है। रिखी छत्री, आप मन ओकरो मन से बात करते हैं? हाँ, हाँ। वो तो खुदे आथे बनाए बर सामान वगैरह। अउ जैसे आप मन हा अब तो स्टील के जैसे तबला आवत हे, माने पीतल के तबला आवत हे, अउ माटी के तो पहिली चलत रहिस हे, अब माने माटी के चलथे कि नहीं चले? नहीं, अभी भी मिट्टी के बहुत ज़्यादा चलथे। वो का है, जैसे कार्यक्रम लोकगीत है, वो, हाँ। सब में ना मिट्टी के ही ज़्यादा यूज होथे। अउ आप मन जैसे कलाकार में आप मन ला कौन से, माने कि बजाए में आप मन ला कौन से ज़्यादा जो छत्तीसगढ़ वाद्य यंत्र है जेमे मजा आथे आप ला? बजाए में तो सबो मजा आथे, तबला है, ढोलक है। माने विशेष से जो कौन से? तबला, ढोलक। अच्छा, तबला, ढोलक। तो ऐसे नवरात्रि के समय में आप मन जस गीत गाए बर जावत हो? जस गीत गाए बर तो नहीं जान, इहें ले फुर्सत नहीं मिले, हाँ, दुकान में। नहीं, पहली जात रहू। वो कभी, हाँ, कभी कभार। बचपना में। हाँ, हाँ। अब नहीं जान। अब यानी कि दुकानदारी से समय नहीं मिल पाए तब, हाँ। नवरात्रि में वैसे तो भी आपके बहुत ज़्यादा भीड़ रहिथे। आपके पूरा परिवार यानी कि जो है बाजा निर्माण के काम में लगे रहते हो? हाँ, पूरा, पूरा परिवार। अउ यानी कि आप मन के जो पीढ़ी है, कौन कौन, कतेक पीढ़ी यानी जो इन्हें बाजा निर्माण में आप मन करे हो? नहीं, पीढ़ी नहीं है, पिताजी यानी कि अभी पिताजी से चालू हुई। हाँ। अउ आप मन के गुरु जो दे जाहू महत्व, वो कौन ला दे जाहू आप मन? पिताजी है। पिताजी, अच्छा, पिताजी आप मन ला माने कि रास्ता दिखाइस और रास्ता में आप मन चले हो, तो आज आप मन ये जगह दुकान जो इतना बड़ डाले दुकान बहुत, तो जेन जेन भाई बहिनी दीदी मन ला मैं फिर से कहत हो, अगर बाजा बनाना रही त संगवारी हो, इहाँ जरूर आप मन आहू, भेड़गांव रोड में पड़ही जौरा सिरसा। अउ जो म्यूजिक सेंटर, आप मन अगर कोई भी अगर इहाँ म्यूजिक सेंटर में अगर बाजा वाद्य यंत्र अगर बनवाए होहू, त मोला कमेंट करके जरूर बताहू। तो आप मन के जो कमेंट करहू ना, ओकर से आप मन ला माहौल पता चलही कि आप मन कौन कौन इहाँ आए हो। आवो एती बर जो बाजा बनाए बर भैया हे, ओकरो मन से बात गोठ करथन। आप मन कौन गांव से आहो? मैं रक्सा से आया हूँ। अच्छा, आप मन के नाम का है? दिनेश पटेल। अउ आप कतेक दिन से यानी यहाँ बाजा बनवात हवो? हमन 10-15 साल हो गए यहाँ से बनवात। अउ आप मन के पार्टी है, यानी कि बाजा जो बनाथे ओकर? हाँ। बजाए ल जात हो? हाँ। तो अभी यानी कहाँ कहाँ बजत हवे आप मन के बाजा? हमारा अभी गांव में बजही, हमार गांव में। हाँ, गौरी गौरा में बजाना है। हाँ, गौरी गौरा। हाँ। आवो, ए तरफ भी भैया मन हे, तो ओकरो मन से बात गोठ कर लेथन। तो आप कौन गांव से आए हो भैया? धमधा के पास ग्राम रक्सा है, है ना? तो बाजा बनवाए बर आओ आप? हाँ। आप मन कतेक दिन से आत हो यहाँ बाजा बनवाए बर? यहाँ जब से हमन जैसे चालू करे हन बजाए के, अच्छा। 15 से 20 साल, 30 साल पहले तो हमर सियान मन से, हाँ। चलतेच हे, वो तब से आना जाना लगे हे यहाँ। हाँ। और जरूरत के चीज मिल जाथे, हाँ। रिपेयरिंग भी हो जाथे, और आना जाना लेन देन चलत हे। हाँ। यानी आप मन ला यहाँ के जो बाजा वाजा बनाथो, हाँ, ओकर, हाँ, रेट सही पड़थे? सही, सही, सही। तो आप मन भैया से भी बात गोठ करे हो, ए तरफ जो भैया है ओकरो मन से बात गोठ करथन। तो आप मन कहाँ से आओ भैया? मैं रक्सा गांव से। आप वो रक्सा से आओ? हाँ। तो आप कतेक दिन से आत हो यहाँ बाजा बनवाए ला? यहाँ मोला 25 साल हो गए गा, 25-30 साल हो गए आवत। हाँ, हाँ। और अब यहाँ अच्छा छाथे कि काथन। हाँ, हाँ। और हमार गांव कुटहा रक्सा गांव है, हाँ, हाँ। धमधा के आगे गंडई रोड में। हाँ, हाँ। वहाँ वो गांव के हरन हमन हा। तो यहाँ 25-30 साल से बनाए बर आथन हमन हा। मैं हा दफड़ा बजाथंव। अच्छा, दफड़ा बजाथव। हाँ, दफड़ा बजाथंव गांव में। आप गौरी गौरा के। यानी कि बाजा पार्टी का नाम है? हमर बाजा पार्टी के जय भोले मानस मंडली। ऐसे रामायण पार्टी भी सियान मन के, और, हाँ, कुछ कुछ हमू मन बजात हन, कुछ ढोलक, मंजीरा कहीं कहीं बजात, हाँ। बजातेच हन 25-30 साल से। चलत हे इसने दे अलवा जलवा। हाँ। अभी तो भजन कीर्तन, अच्छा, हो जाथे वही हिसाब में थोड़ा बहुत भैया। तो आप मन के जो गुरु कौन हरे, हमने आप मन ला सिखाइस कि म्यूजिक करो आप मन, यानी छत्तीसगढ़ी वाद्य यंत्र ला अपनाओ ऐसे करके? हमन ला गुरु तो ऐसे गांव के भाई बड़े सब बाप भाई, हाँ। ए दे सब यारी दोस्ती सब ऐसे बेंजो मास्टर है दिनेश पटेल जी रक्सा के, हाँ। जो कि एक नंबर कैसियो मास्टर है, कैसियो बजाता है शादी में, पार्टी मन में। कहीं कुछ, अच्छा। कहीं भी जाकर, हाँ, भागवत, बजाता है। रामायण सब, हाँ, में सब में बजा जाता है। हाँ, तो हम उसी दिनेश भाई पटेल और संतोष भाई पटेल, उसका बड़ा भाई, हाँ, जो संतोष पटेल, इन सब से हम सब सीखे हैं, अच्छा। ये सब गाना बजाना। मैं तो थोड़ा थोड़ा कहीं भी बजा लेता हूँ, ढोलक भी बजाता हूँ, झुमका भी बजा लेता हूँ, तासक भी बजा लेता हूँ, दफड़ा भी बजा लेता हूँ, हल्का हल्का सबको बजा लेता हूँ, ऐसे छोटे मोटे। तो अभी आप मन भैया मन से बात गोठ करेव, त संगवारी हो आगे तक के ब्लॉग में बने रहो, अउ आप मन ला अब दुकान दिखा देथों कि कौन कौन से जो बाजा बनाथे भैया मन। तो संगवारी हो आगे तक ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस सियान के बात गोठ हा? अउ छत्तीसगढ़ी में इसने वीडियो देखे बर मोर चैनल सीजी कुमार ब्लॉग ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।